सेठी नाचिबालो नाचिबा आलो ठाटा बौ चल म सतरे ताले ठीक अछि मुठमकना डेढ़ सास कहमी ये मां एंता सुंदरी टुकिन मन धांगरी टुकिन मन बुलु छजी मुके जगला के मोर जीवनटा तोलार ऊपर उछे मां क्या करबी मोर मां रानी मुके पेचे तो ई कुले रे कि से कुले भी नहीं मुई मेगी ने हेलेनी कि मनुष्य ने भी हेलेनी क्या करबी मो तो प्लस माइनस कैंसल ही जैसे बेसी गुलगुला नहीं ये माँ गुलगुला नहीं हो बोल चरे नानी मने नहीं कांदो ना को हेलरे नानी मने तमे नाचनी बारी मने के ये माँ हम राजा हर बिया है छे हेने नाची जीवनी छने रे नानी मने अरे डेढ़ सास जीवालो
হেলেনা হ্যাঁ। আমার দাম জানিছ এ মা কেতে বলছ আলে ঠাকুর বউ তুই তো জানিস মা করে দাও না এ আই আমার দাম হচ্ছে 40,000 কেতে টঙ্কা 40,000 টঙ্কা 40,000 আহা, এ মা 40,000 কথা কইছ কে এ নানি মনে মুই তমকে 000 দেই বল डबल जीरो का काड़ा को आई ইয়ে মা হেটা কে নাই জানু ছকে আমার রাজা আরতি ফিরি নে খেব ফিরি নে নাচব পয়সা নি পতর নি 0 হেটা কে আমি বলছু 00 আমি ফিরিরে নাচি মনে হইলো হ্যাঁ এ নানি মনে হেলে তুমি আধার কার্ড পুরা রাখিছ না আধার কার্ড নেই রকলাম না কে আহা, বেলে তোমার না গাটকে পছারমি বলছে তো আধার আধার কার্ড তো নাই গো 1.5 আমি না আধার কার্ড তো ঘরে ছাড়ি দিয়ে আসছু হেলে জানিস আমি না এবে যে নূয়া নূয়া নেই আসছি কি সুভদ্রা যোজনা কার্ড সেইটা ধরে ধরে বুলুছু মা এ মা এ সুভদ্রায় ভদ্রা নেই চলবার না এ মা হ্যাঁ সচে কান সে মুদি বুড়ার বলিয়া চলছে হ্যাঁ বলিয়া হলে চলছি ঠিক আছে তুমি আধার কার্ড নিয়ে ধরলে তোমার না ডেকে কহ ହେଲେ ଏ ଆଇ ତୁମେ କୋଉଠୁ ଆସିଛ କାଣା କରିଛ ହେଲେ ତୁମେ ତ ଆମକୁ ପରିଚୟ ଦେଉନ ଯେ এ মা মোর না নেই জানার কেন ନା ନା মোর না হচ্ছে ফুলমতি ନା, আমার গাঁ লোক মুখে ফল পেশনারি এ ফুল ନା, এ ফুল ফুল বলি ডাকছন মোর না হেলা ফুল মোর গাঁ হচ্ছে ডোংরি পোড়া ধরমগড় ডোংরি পোড়া নেই খেলেবি মুই খেলা পোড়া সবু বলে মামর গোটে চেহারা এ নানি তোর না কই দেব রে ହଁ তোর না কই দে বলছে ମୋ ନାଁ ଶୁଣିବା হ্যাঁ আর খেয়ে বলছে ମୋ ନାଁ ହଉଛି ରିଙ୍କି ଗୋ এ মা এ রিঙ্কি এ কলম নয় সইଥିଲୁ যে ହଁ এই করচলার পিলা মনে তোর টুতরে দিয়েছিল চিমকি এ মা এই টুকুর খৌছে কিনে খাবার যে তার গাগরে মুস বড় নে মা হাড় খনে আছে না এ হাড় আজকাল শুকি ভাঞ্জি গল না যে সকাল সকাল গোট খুরি বাসি ঝাড় গাগ নেব ए आई हमारी की दी छान सकाले खाए बिना बासी এনানি তাহলে তোর না কবছে ए आई ও कदरे कोई भी रागी बनाई तो এ মা আমি সয়লা বয়লাটা আমি কাজরি গাইব মা साथे की ए कदली गाचे मारली पांगो फक्कला ए कदली गाचे मारली पांगो फक्कला ए साथे की कर मलछती का चलकला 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 এ মা आई को এই টুকিলো রে বড় খোসা এই খোসা জানি 6 পয়সা খোসা জানি অনে আমি কইলে কইলে মার লাগছে রে মা এই করচলার পিলা মনে কইলে সে বনে ए आई को ও ঠেলাতি বসি সে পিলাମାନେ ତମକୁ ବେଶୀ ଲାଇନ୍ ମାରୁଛ এ মা মকাই লাইন মারুছ এ মকাই লাইন নেই মার তোমার ট্রান্সফর্মা পড়ি ଯିବା ସେ ବୁଢ଼ା ଶୁଣାବି ଗୋ এ নানি তোর না কো তোর না ए आई ତାହେଲେ ଶୁଣ ମା ए कोनो घरी कोन बेरामा बैठे रहते पान ठेलामा ए आई ए कोनो घरी कोन बेरामा बैठे रहते पान ठेलामा कत्ता करके तारा नारा रे ए राई किया गड़े सुआ खाए बस समझ पिला रे ए राई किया गड़े सुआ खाए बस समझ पिला रे
দেবকী বারে দেবকী মুই শুনিছি দ্বাপর যুগে কৃষ্ণ মহাপ্রভু তার মা হয়েছিল দেবকী তুই কলি যুগে কার মারে সতী সাবিত্রী এ দেবকী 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 এ দেবক ये माँ टुकड़ी कहा टुकड़ी का काली बिजली का मारे पतारी देखिए तरना के ना जो केहरा रे मोर भाई बह मोर भाई में जी कौन माय मतलब खेली लमो ये माँ तोर ना पत्थर वालागी वो नासुड़ी बा हाँ ये गाने में ओगना बार हिचे ये कर्चा लगाने ओगना बार हिचे रे नानी मने जदि खेबो बेले मक्का गुड़ देवी रे अंडा दुईटा देवी ए डेढ़ सास ओ तो मुड़े तो बाल नहीं ना माँ केमिति तमे ओगना बाड़ी रे खटु छ ये बाबर मुर चंदा हैला बोल की धंधा करू छु अले डेढ़ सास हे जानि छ मु मक्का गुड़ खाए नहीं मुइना चारिटा पांचटा छटा अंडा खाए ये माहिती लगे तू इबार से बार बोलु छरे नानी मने ए हम धर्मगढ़ और बिजली बत्ती सिक्टी बिजला जलसी हम धर्मगढ़ और बिजली बत्ती सिक्टी बिजला जलसी तोर एकटा टुकिल मोरे रे नानी हॉस्पिटल तोरा तोरा मिलसी ए डेढ़ सास सतरे तम मुड़े तो बाल नहीं माँ ताने घरे एते कथा जारी छ बुढ़ी बुआ से भल नुहे माँ हां ए शुक्ला गचे नाचला कुकड़ा उसना चोला भाते शुक्ला गचे नाचला कुकड़ा उसना चोला भाते तमर अंतर टाणी रंग में गोदा गोदा मन हाते ए चापी बो फुकी फुकी पान खेबो कले सते चापी बो फुकी फुकी पान खेबो कले जते सुंदरी हेले क्या करबु रे ननी कर चलार पिला मनर तले बाबा बाबा सतरे तम कोई बुढ़ी बस पारी है बनिलो डेढ़ साल ये मां ए कोचा मरी जाग राग सुका मरी जाग एक कोचा मरी जाग राग सुका मरी जाग मी छत्तीसगढ़ बुझनी ननी जानी सुनी करिला ये मां छत्तीसगढ़ के मां हां हां कम भाभी तकिला डेढ़ साल मैं कलाहांडी रे रत्नहांडी कलाहांडी जानू छी हां हां काय तो देखा पड़ुची म ए दिपीना थई रे करती ए दिपीना थई रे करती तोर परा छत्तीसगढ़ टुकुल के 3 गरु पर प्यासी सतरे आले डेढ़ साल सरकार तो सरकार मोदी सरकार ए डेढ़ साल सरकार तो सरकार मोदी सरकार तमर अंता बुढ़ी रंग मन का जो डेढ़ साल ई गाल बुढ़ा सुरा दरकार देखि जाऊ ना केते बसिचन बनाय আছে मां मुई कहाँ जा धंगरा पिला के मुनुष बोलबी मोर लागी काज से रोणला हब्बा पूरा छोड़ा के मुई संग छोटा करथिबी एका संगे गोटे खोटे लदी करी ए डेढ़ साल मोर ना सुनिबा ताल ठीक अछि म मोर ना होछि नियाली हां हां ये नियाली ये मोर मारे नियाली ठीक अछि ए टुकिल के पचारी देखसी एड़े बड़ आम बुंदा गछ पर दिस केना जुमा ये मां मुके आई मां नहीं बोलबु रे कोन बोलबी ले आई मुके काकी मां बोलबु रे मोर पुत्रा जी कते के गो हां ए काकी मते कोन पाई डाकिलेलो ए नानी हां हां तोर नागा पछरवा लागी डाकी छे ई मोके दुई टाउंडा दिते तो 4 टाउंडा देबी ई मां हां मुना कोइले चट्टा अंडा देबो अरे नानी अंडा मु चारिटा खाए नहीं ले अधिक खाए ए नानी तो ना तो को 4टा छाड़ी अधिका बे देबे रे मोर भुसकी में
इनके अंडा खाई कि तेरे पिला टुकड़ी गोटकी नहीं अंडा खाई हाँ तनी कह गो यही तमको ना किसी कथा कोई बिलो ये माँ मैं सोयला बोला लोग माँ जो ते कोता के गुन सोई तू तमें मनो धांगरी टुकड़ी मनो सुना के गोट कोले लिगा ऐसा अंतर टच करे हुस्सा यही बेसी चमकन आइलो टांगरी आइलो कौतु सुना इ जानो छे इ तोर मुंह मोलका स्वागी कथा ऊपर सादा फितरती का दिखते ही मन मोहिनी आटा मल के जसु मुंह के देखले धुंधरी मुझे पैसा देखले हंसू ए मां एक गुरा चरवा केते गुरा चरवा केते पाटी पाटी मुन काटू दिवस कोते ए टांगरी आई लाज नहीं इ 12 घरन टुकिल जीवन थी बापते बाची बाची मुनुस करबो को अरे 12 घरन छारी वाह आड़ी सुनाबो आई ए आई हाय रे ए मुई रसाली नानी हाय रे हेली तोर दीवानी हाय रे रसाली नानी वो करछे रे नानी टांगरी आइलो वो करछे ना बुढ़ा मन के देखले बेसी चमकुचना तमक तो टांगरी टा बोल के भी मन करू नाइलो ए मामा दिन सरला बेल बुड़ला बाल झड़ला हमक ना चिंता छे ए आई ए म टांगरी आई ए म टांगरी आई ए म टांगरी आई ए म टांगरी आई अरे नानी তোর না কেনা বলছে মনা খেলা গো আই মনা কা মালা এ মা মালো আরে মোর মালো মারে দেখিয়া সরে আমার ডোগরি পড়ার মালকে দেখিয়া সে ঝাকাস করছে মালো কে রে মা ই টুকিলার নাম মালো নেই সে কানালে আই এটার না হচ্ছে 143 ই টুকিল কে যে ভিয়া হেব তাকে ছুয়া গোটে মিলবা ফ্রি ए आई मा ना तनके हत्ता कथा पैसा के गो आई ए नानी ये मा वा रे मालो वा रे मालो तमर टुमुका दुई गालो वा रे मालो जरा सिंदूरी दुई गालो वा रे मालो
এ নানি মানে চাল আমার রাজা হাতি হেনে ভিয়া কাম আছে রে মা হে বরাতি আসলা বলে নাচি ডেকি করে আসমু তাহলে জীবন হেনে ভোজি হউথিবা না চলো রে মা চলো চলো